अक्कुन बरचा। दा? दा। चाड़े चाड़े बरा लाइव। होरमारिन दव बुध बीरी। तो गुचा नाम इन्ना ता क्लास ओरे नन्दत केरमे केरमे। तो नाम इन्ना फिन 30 गो मेन्ता एरोत। 34 गो टोटल मेन्ता रई। तो एवंदा नू निम्है एवंदा दव मनी अदिन एरके मॉडल सेट रई है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत, बेड़ा नमा गुसन बग्गे मारत रई। पहला नंबर नम्है मेन्ता रई इसन, कुँड़ुख़ नू नेकन पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई तेंगा। तो कुँड़ुख़ नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। ऑप्शन रई बिहारी लकड़ा, जुएल लकड़ा और डॉक्टर निर्मल मिंज और डॉक्टर हरि उराँव। नेहा टोप्पो गे बरना उतारा ओरे मंजा केरा, जुएल लकड़ा बआ लगी। और कमेंट ना, होरमर गे निमा गे कमेंट ना रई है मला। कुँड़ुख़ नू नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो B, Jual लकड़ा, ईस गे ख़क्खरकी रई। अन्ने मुन्द एरदत दूसरा नंबर, कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन एन्देर बअनर। ऑप्शन रई गंवारो पद्दा, खुटकट्टी पद्दा, अद्दी पद्दा और भंडारी पद्दा। तो दूसरा नंबर गही दव उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन एन्देर बअनर। तो नेहा गे बरआ लगी दूसरा गही C। तो कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन बअनर, अद्दी पद्दा बअनर। और नेहा तिर्की गे भी C बरआ लगी, दव उतारा रई। नीम होरमर कमेंट ननके है मला। अन्नेम तीसरा नंबर एरा, झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर तेंगा। झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर तेंगा। ऑप्शन रई 32, 34, 31, 35। तो नेहा टोप्पो गही A बरआ लगी, झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर, तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो। और नेहा तिर्की गही भी A बरआ लगी, तो इदी ही दव उतारा मनो कालो A, 32 जनजाति रअनर। अन्नेम चौथा नंबर एरदत, पद्दा पंच गही बेल मंदस ने तेंगा। पद्दा पंच गही बेल मंदस ने तेंगा। ऑप्शन रई पड़हा बेल, कोटवार, पुजारस, महतोस। तो पद्दा पंच गही बेल ने मनी कमेंट नक तेंगा। पद्दा पंच गही बेल मंदस तेंगा ने। चौथा गही कमेंट नन्ना रई। चौथा कमेंट ना, पाँचवा गही कमेंट बरआ लगी, चौथा गही नन्ना रई। पद्दा पंच गही बेल मंदस ने तेंगा। पड़हा बेल, कोटवार बेल, पुजरस, महतोस। तो नेहा गही चौथा गही D बरआ लगी और नीरा तिर्की गही भी चौथा गही D बरआ लगी। तो पद्दा पंच गही नम्है बेल मंदस, महतोस मंदस है मला। अन्नेम पाँचवा नंबर एरदत, पड़हा पंच गही उर्वस ने मनी तेंगा। पड़हा पंच गही उर्वस ने मनी तेंगा। ऑप्शन रई पड़हा दीवान, पड़हा बेल, पड़हा कोटवार और पड़हा कोटवार। निमा गे सेब्बा मंजा केरकी रई, कहे कि ओन्टा ऑप्शन नुम दू जगन टूड़का रई, एंड़ गुसन। तो अक्कुन कमेंट ना, पड़हा पंच गही उर्वस ने मनी तेंगा। पाँचवा नंबर गही उतारा कमेंट नना अक्कुन। पड़हा पंच गही उर्वस ने मनी तेंगा कमेंट नना की चाँड़े। पाँचवा गही उतारा कमेंट ननके। पड़हा पंच गही उर्वस ने मनी। नीरा तिर्की B नना हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, पड़हा पंच गही उर्वस ने मनी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, पड़हा बेल, है मला। अन्नेम एरदत नाम छठा नंबर एरदत, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी तेंगा। कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी। ऑप्शन रई माघे चंदो, चैत चंदो, जेठ चंदो, कार्तिक चंदो। तो छठा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, नीरा नेहा भी छठा गही B नना लगी। तो कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, चैत चंदो, जे नीम ने ने कमेंट नंजकर अबड़र गही हो रई। थोड़ा सा कोई दिक्कत नहीं। अब सतवा नंबर नाम मेन्ता एरदत एरा, ओन्टे आलस गही पल्ल एन्दरा हिके तेंगा। अब इसन बुझुर नखरना ओन्टा चील बरचकी रई मिक्सिंग नू। ओन्टे आलस गही कूल नू पल्ल एन्दरा हिके तेंगा। ऑप्शन रई तांतर, चिमटा, कुड्डी, उगता। ओन्टे आलस गही कूल नू पल्ल एन्दरा हिके तेंगा। और नीरा तिर्की तांतर बआ लगी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो, ओन्टे आलस गही कूल नू पल्ल एन्दरा, इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो A, तांतर। तांतर ने ने ईरदर अबड़र अख़दर ते दौ कुना, है मला। अलमोन कुजूर अक्कुन बरआलदस और A उतारा ननालदस, दौ उतारा रई। अन्नेम अठवा नंबर एरा, लाले चुरुखना बै तुर्रा गही माने तेंगा। लाले चुरुखना बै तुर्रा गही माने तेंगा। नीरा तिर्की बआ लगी नहीं दिख रहा है सर, तो मोबाइल ता क्वालिटी एकटी बढ़वा के लेके, अक्कुन ईद निम्है चलरआ लगी होते 144 नू, तो नीम कम से कम 360 नू नना के एरा, होले दौ कुना एथरआ एरो। एन भी एंड़ गोटंग मोबाइल नू एरा हेलरकन रअदन, तो अइय्या क्वालिटी बढ़वार की एरना निमा गे मनो तब दौ कुना एथरो। आठवाँ नंबर मेन्ता गही कमेंट नना। चुरुखना बै तुर्रा गही माने एन्दरा मनी। आठवाँ गही C बरचकी रई, नेहा गही, अलमोन कुजूरस गही भी C बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, सिब्बा खारना, है मला, सिब्बा खारना मीन्स लालची मन्ना, है मला। अन्नेम एरा इसन नवा नंबर एरदत, अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई मंडी ओन्ना, अलखना, खिसारना, दौ नलख नन्ना। तो अड़खा बाना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो। नेहा गही, नेहा टोप्पो गही 9 गही A बरआ लगी। अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। और कमेंट नना संगी बगर, होरमर दिम कमेंट नना, जामे ने ने रअदर अबड़ा होरमर। तो अड़खा बाना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो, है मला, मंडी ओन्ना, अड़खा बाना यानी मंडी ओन्ना इदी गही दौ उतारा मनो कालो। अन्नेम 10वाँ नंबर नाम एरदत, कुक नू चिच, लिन नू अम्म, एन्दरा हिके तेंगा। ऑप्शन रई मोड़ा, हुक्का, मदगी पूंप, इबसा। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो। नेहा रई 10 गही B नना लगी। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो B, 10 गही B। तो ईद मनो कालो हुक्का। और नीरा तिर्की भी B नना लगी, जे दौ उतारा रई। अन्नेम नाम एरदत 11 नंबर गुचा, ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हिके तेंगा। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हिके तेंगा। ऑप्शन रई तांतर, मोड़ा, खेल, मदगी पूंप। ओन्टा आली गही कुल नू पुदगा एन्दरा हिकी तेंगा। ऑप्शन रई तांतर, मोड़ा, खेल, मदगी पूंप। तेंगा चाँड़े चाँड़े। तो नेहा टोप्पो 11 गही D नना लगी और नीरा तिर्की भी 11 गही D नना लगी। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो D, Madgi पूंप दिम मनो कालो, है मला। अन्नेम 12 नंबर एरदत, हाथी पेठे गही कुल नू मैना चेरे बेरे गही एन्देर माने मनी तेंगा। हाथी यानी पेठे गही कुल नू मैना चेरे बेरे गही एन्देर माने मनी तेंगा। ऑप्शन रई मोड़ा, एड़पा, खेल, नगड़ा। सबीना उराँव, जय धर्मे सर, बअर की जय धर्मे। हाथी गही पेठे गही कुल नू मैना चेरे बेरे गही एन्देर माने मनी तेंगा। 12 गही B नना हेलरकदन एरालदन एन। सबीना भी B बरआ लगी। तो इदी ही दौ उतारा मनो कालो B, एड़पा, है मला। अन्नेम 13 नंबर नाम एरदत गुचा। खेसो बैराखी साइल भर नू उरखी एन्दरा तली तेंगा। खेसो बैराखी साइल भर नू उरखी एन्दरा तली तेंगा। मदगी पूंप, जवा पूंप, सिंबाली पूंप, कोरंजो पूंप। खेसो बैराखी साइल भर नू उरखी एन्दरा तली तेंगा। मदगी पूंप, जवा पूंप, सिंबाली पूंप, कोरंजो पूंप। तो इदी ही दौ उतारा मनो कालो, 13 नंबर ही दौ उतारा नम्है मनो कालो। C, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा बरचकी रई, है मला। C मनो कालो। अन्नेम 14 नंबर, ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिके। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिके। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिके। पान, डुम्बारी, मदगी, खोट्टा। एन्दरा मनो कालो दौ उतारा। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी एन्दरा हिके तेंगा। तो निम्है दौ उतारा बरआ लगी डुम्बारी। डुम्बारी दौ उतारा मनो कालो। अगर फिर अगर एन्नेम रओ निम्है ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, तब एन्दरा दौ उतारा मनो कालो कमेंट नना। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका एन्ने रओ तब दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका रओ तब एन्दरा दौ उतारा मनो कालो कमेंट नना। सबीना उराँव गही बरआ लगी खोट्टा, तो तब नम्है उतारा मनो कालो खोट्टा, जे सबीना उराँव उतारा रई। अन्नेम 15 नंबर एरा, ओन्टा डांग नू छिड्डा कइका तेंगा एन्दरा हिके। ओन्टा डांग नू छिड्डा कइका तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई ठेपा, मदगी, तेताली, पान। हाँ। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिके, मा ओन्टा डांग नू छिड्डा कइका तेंगा एन्दरा हिके। 15 गही A उतारा बरआ लगी सबीना गही। और उतारा नना। तो ओन्टा डांग नू छिड्डा कइका तेंगा एन्दरा हिके। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A मनो कालो ठेपा, है मला। ओन्टा डांग नू छिड्डा कइका तेंगा एन्दरा हिके, तो इदी ही दौ उतारा मनो कालो ठेपा। अन्नेम 16 नंबर, पंडित आयता उराँवस एका हाई स्कूल ता खरा अरा कोहाँ मास्टर रहचस? पंडित आयता उराँवस एका हाई स्कूल ता खरा कोहाँ मास्टर रहचस? तेंगा। SS high school Gumla, Madhi high school Sisai, SS high school Ghaghara और लुथरन हाई स्कूल गुमला। तो इदी गही दौ एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो 16 गही A, SS high school Gumla. अन्नेम रई इसन 17 नंबर, अना आदि कुँड़ुख़ बिनती सौंसे कुँड़ुख़ ख़ोंड़हा अमर मंजा केरा, ने टूड़की रई तेंगा। अना आदि कुँड़ुख़ बिनती सौंसे ख़ोंड़हा नू अमर मंजा केरा, ने टूड़की रई? बिहारी लकड़ा, आयता उराँव, भिखराम भगत और इंद्रजीत उराँव। संगी बगर। ते इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, आयता उराँव। अन्नेम 18 नंबर, आयता उराँवस कार्तिक बबुस गही एन्देर रहचस तेंगा। आयता उराँवस कार्तिक बबुस गही एन्देर रहचस? आयता उराँवस कार्तिक बबुस गही एन्देर रहचस तेंगा। तो नेहा गही A बरआ लगी, सबीना गही A बरआ लगी। आयता उराँवस कार्तिक बबुस गही एन्देर रहचस और सुषमा गही भी 18 गही A बरआ लगी। तो कोहाँ गुरु, ई दौ उतारा मंजा केरा है मला। 19 नंबर, कुँड़ुख़ बिनती गही महबन गड्डी गुट्टी एरा ख़ने आसिन कुँड़ुख़ बाखा गही एन्देर उपाधि बआ ओंगतारई तेंगा। कुँड़ुख़ बिनती गही महबन गड्डी गुट्टी एरा ख़ने आसिन कुँड़ुख़ बाखा गही एन्देर उपाधि बआ ओंगतारई तेंगा। 19 गही A बरआ लगी रविन्द्रनाथ टैगोर। और कमेंट ना, और कमेंट ना संगी बगर। कुँड़ुख़ बिनती गही महबन गड्डी गुट्टी एरा ख़ने आसिन एन्देर बअतारआ ओंगी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है A मनो कालो रविन्द्रनाथ टैगोर। अन्नेम 20 नंबर, गुमला नवा टोला कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया डहरे गुसन तंग एड़पा नू एका ईस्वी चान नू खन्नन मिंकियस तेंगा। गुमला नवा टोला कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया डहरे गुसन तंग एड़पा नू एका ईस्वी चान नू खन्नन मिंकियस तेंगा। तो 20 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। 20 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो, 20 नंबर गही मनो कालो संगी बगर। गुमला नवा टोला कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया डहरे गुसन तंग्है एड़पा नू एका ईस्वी चान नू खन्न मिंकियस कार्तिक उराँवस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D मनो कालो है मला। 20 गही A मनो कालो है मला। 11 मार्च 1985 ईस्वी चान नू। दौ उतारा मनो कालो A, 11 मार्च 1985 ईस्वी चान नू। अन्नेम इसन एरा, अहलाद तिर्कीस गही भुइँहरी पद्दा एकदा हिके तेंगा। अहलाद तिर्कीस गही भुइँहरी पद्दा एकदा हिके तेंगा। अहलाद तिर्कीस गही भुइँहरी पद्दा एकदा हिके तेंगा। तो 21 गही A, 21 गही A बरआ लगी। तो 21 गही नम्है दौ उतारा मनो कालो A, सेरेंगहातु लोहरदगा। अन्नेम 22 नंबर, इग्नेस कुजूरस गही भुइँहरी पद्दा एकदा तली तेंगा। इग्नेस कुजूरस गही भुइँहरी पद्दा एकदा तली तेंगा। मिट्ठा लोहरदगा, कड़गे मांडर, सिरिंगहातु, ब्रह्मे मांडर। इग्नेस कुजूरस गही भुइँहरी पद्दा एकदा तली तेंगा। तो 22 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 22 गही नम्है दौ उतारा मनो कालो B, कड़गे मांडर, है मला। 22 गही नम्है दौ उतारा मनो कालो B, कड़गे मांडर। अन्नेम 23 नंबर एरदत एरा, बीर केरा औंडा टोला बरवे नू नेखय कुन्दुर होना मंजकी रहचा। बीर केरा औंडा टोला बरवे नू नेखय कुन्दुर होना मंजकी रहचा। तो 23 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। 23 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। सुषमा गही दौ दौ उतारा बरआ लगी। तो 23 गही नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, डॉक्टर निर्मल मिंज, है मला। अन्नेम एरा इसन, अल्बिनुस मिंजस गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजकी रई। अल्बिनुस मिंजस गही कुन्दुरना एका चान ईस्वी नू मंजकी रई। तो 24 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, अल्बिनुस मिंजस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रई। सुषमा गही A बरआ लगी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, 1942 ईस्वी चान नू। अन्नेम 25 नंबर एरा, अल्बिनुस मिंजस गही अद्दी पद्दा एकदा हिकी तेंगा। अल्बिनुस मिंजस गही अद्दी पद्दा एकदा हिकी तेंगा। बिरेंद्र बकदस, खोखा खोखा उतारा नलदस। 25 नंबर तेंगा, अल्बिनुस मिंजस गही अद्दी पद्दा एकदा हिकी तेंगा। तो 25 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, आकाशी पकरी टोला चैनपुर गुमला। सुषमा गही दौ उतारा रई। अन्नेम 26 नंबर, डॉक्टर बहुरा एक्कस गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजकी रहचा तेंगा। डॉक्टर बहुरा एक्कस गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजकी रहचा तेंगा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, 26 गही। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, जे सुषमा गही दौ उतारा रई, 1947 ईस्वी चान नू। अन्नेम 27 नंबर, डॉक्टर बहुरा एक्कस गही अद्दी पद्दा एकदा हिकी तेंगा। डॉक्टर बहुरा एक्कस गही अद्दी पद्दा एकदा हिकी तेंगा। तो 27 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, 27 नंबर गही। तो 27 गही एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है A, पल्ली। डॉक्टर बहुरा एक्कस गही अद्दी पद्दा एकदा हिके, तो ईद मनो कालो पल्ली। अन्नेम मुन्द एरा इसन 28 नंबर। Not available. Who is, sir? Yes, yes, take, not problem. 28 number era इसन, गोला अड्डो गोट्टे पोखारी ता अम्मन उनी मुखी एन्दरा हिकी तेंगा। गोला अड्डो गोट्टे पोखारी ता अम्मन उनी तेंगा एन्दरा हिकी। गोला अड्डो गोट्टे पोखारी ता अम्मन उनी तेंगा एन्दरा हिकी। सुषमा गही खाली उतारा बरआ लगी और नेखा हूँ उतारा मल बरआ लगी। अदिनुम अब फ्री नू तो केहा वाला फ्री नू क्लास ची, आद फ्री नू काली। एंगा अक्कुन ओन्टा मला चार गो क्लास असन ऑफलाइन नू एरा हेरकी रअस सरा, पहें निमा गे बेड़ा चिदन फ्री नू, हने आद फ्री नुम काली। अदी चड्डे एंगा गे ढिबा होना मनो एंग घोखा हेरकादन, है मला। गोला अड्डो गोट्टे पोखारी ता अम्मन उनी तेंगा एन्दरा हिकी, तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, ढिबरी बिल्ली। अन्नेम 29 नंबर एरा, लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छांद तेंगा एन्दरा हिके। लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छांद तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई चरखा, चिट्ठी, हुक्का, चूल्हा। तो 29 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 29 गही नम्है दौ उतारा मनो कालो, सबीना गही A, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, है मला, एम कालो चरखा मनो कालो। अन्नेम 30 नंबर, ओन्टा बाँस गही ओट्टा हूँ मल्ला, तेंगा एन्दरा हिके। ओन्टा बाँस गही ओट्टा हूँ मल्ला, तेंगा एन्दरा हिके। ओन्टा बाँस गही ओट्टा हूँ मल्ला, तेंगा एन्दरा हिके। मरचा, चुट्टी, पिटरी, घुंघी। एन्दरा हिके तेंगा संगी बगर। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, चुट्टी। ओट्टा दिम मल्ला यानी अंत दिम मल्ला, अग्गी दिम मल्ला, है मला। एन्दरा हिके तो इदा हिके चुट्टी। अन्नेम 31 नंबर, गोला अड्डो मझी टोंका नू हियो हियो बई तेंगा एन्दरा हिके। गोला अड्डो मझी टोंका नू हियो हियो बई तेंगा एन्दरा हिके। ढोर, खेर, नगड़ा, खेल। एन्दरा हिके संगी बगर। गोला अड्डो मझी टोंका नू हियो हियो बई तेंगा एन्दरा हिके। तो हियो हियो बई बओ मला उतारा मनो कालो D मनो, खेल हिके ईद खेल, नगड़ा मा खेल। अन्नेम 32 नंबर, टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके। टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके। टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके। तो टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, 32 गही दौ उतारा मनो कालो नम्है। A मनो कालो मरिचा। अन्नेम 33 नंबर एरा, ओन्टा पच्चो कंकन उनी मुखी अम्म उनी खिई काली तेंगा एन्दरा हिके। स्नेहा कुमारी मरचा बआ लगी। तो मरचा दौ उतारा मनो कालो। असन 33 नंबर एरा, ओन्टा पच्चो कंकन उनी मुखी अम्म उनी खिई काली तेंगा एन्दरा हिके। तो चिच्च अरा अम्म B उतारा बरआ लगी, दौ उतारा रई, अकय दौ। अन्नेम मुन्दा एरा, 34 नंबर एरा, मइय्याँ खोता किय्या बी बुझुरआ एन्दरा हिके। मइय्याँ खोता किय्या बी बुझुरआ एन्दरा हिके। एन्दरा हिके संगी बगर तेंगा, मइय्याँ खोता किय्या बी बुझुरआ अरा तेंगा एन्दरा। सुषमा कुमारी 34 गही A बआ लगी, मदगी पूँप, मदगी A, दौ उतारा रई, मदगी पूँप। दौ उतारा रई। अन्नेम 35 नंबर, ओन्टे गोला अड्डो तरकुटी ती मिन्नुम काली, तेंगा एन्दरा हिके। संदीप उराँव आदिवासी बाबू अक्कुन उतारा नलदस। ओन्टा गोला अड्डो तरकुटी ती मिन्नुम काली, तेंगा एन्दरा हिके। तो D चिच्च चिच्च दौ उतारा। और नाम इन्ना ता 34 गो मेन्ता मेना की मुंजका चिकात, इदी गही दौ उतारा मनो कालो चिच्च। तो चिच्च दौ उतारा रई, स्नेहा बआ लगी चिच्च चिच्च। एन्ने नू दौ मल लग्गा लगी संगी बगर। नीम एकउलम बग्गे बरदर, एकउलम कम बरदर, यानी कि पेड क्लास मा चलवा हेलरकदन, अदी चड्डे निम्है एन्ने काना बरना मल लगे। अब एन घोखा लगदन का यूट्यूब नू क्लास एंगा गे मलम चिचका दव मनो। है मला। उन्दुल नीम बरदर, उन्दुल मा बरदर। ढिबा होओन, उसके बादेम निमक लग्गो कि अम ढिबा चिचकरदम तो उल्ला कालग मनो बअर की बरओर। अच्छा, सीजीएल गही तैयारी ने ने नना हेलरकदर कमेंट नना की तेंगा। गही तैयारी ने ने ननालदर कमेंट नना की तेंगा। अक्कु सीजीएल गही एग्जाम रई 21 जनवरी ते। दू जना लगी स्नेहा। और, और, और। तो सीजीएल गही तैयारी नना हेलरकदर तो टॉपिक पूरा मुंजरा किरकिरी नीम बचचका चिकरदर पूरा टॉपिकन। सीजीएल गही टॉपिक ता हुरमी टॉपिक बचचका चिकरदर। तो एन्ने उन्दुल उन्दुल एन्ने क्लास नू बरचका ते एन्देर मनतारो एन्ने। स्नेहा बआ लगी साहित्य का बुक ही नहीं है और बाकी है। तो एन्ने से एकासे मनो, पूरा बढ़िया से दव कुना बचना मनो, तब जा करके मनो। और निम्है एरदन इसन कि एक नंबरिया खाली मेन्ता नन्तादन इया बरदर। और फिर बाकी बाद इसन मल बरदर। बढ़िया से बरओ ले तब बताग लगो। फिर एग्जाम फिर मनो कालो, एंग्है स्टूडेंट ने ने रहचर एकासे केरर एन्दरा हूँ पता मल रओ। तो डिस्कशन लेखा एन बचतोन ख़ोख़ा हेलरकदन। पहें अइय्या जोक ढिबा होअर की, काहे कि नीम एन्ने नू उल्ला उल्ला मा बरदर, मनमानी नन्दर, कादर खन बरदर। है मला? तो एन ग्रुप नू एन डालोन चोन, उसके बाद अइय्यम डिस्कशन ननके एन्देर नन्ना रई, एन्देर मला नन्ना। ठीक अन्ते नेका गे मेंदरी बन्ना रई होले बआ, नहीं तो दव माखा अंगा कुन और क्लास काना रई दो हन्नी। इसन बचतदन आ क्लास भी, काहे कि नीम इसन तीन गो रअदर और अक्कुन क्लास नू 30 गो आलर अक्कुन असरा एरा लगनर। तो निमक बेड़ा चिच्चका एंगा इसन बेकार काला हेलरकी रई, है मला? तो एंगा बेड़ा बेकार मल्ला काला चइना। तो एन भी अन्नेम सोचा हेलरकदन, और अदिन भी एन अदिन सोचा हेलरकदन, और अदिन भी ढिबा होअर की निमा करे, काहे कि फ्री उल्ला फ्री नुम काली, ताकि नीम एकदम उल्ला उल्ला बरओर। बस एंग्है इदिम रई का नीम उल्ला उल्ला बरओर, एक दिन भी नगा मल ननोर। पूरा एग्जाम तक एन चिहुट ननोन अगर ढिबा होओन होले पैरी भी और बीड़ी पुतवारे भी। एड़ो खेमा बेड़ा चिओन, 1 घंटा दिम, लेकिन एड़ो खेमा बेड़ा चिओन। अब पूरा रिवीजन नन्तोन चिओन, है मला, जितना टॉपिक रई अबड़न हुरमी रिवीजन नन्तोन चिओन। तो नीम घोखके और तंगआ तंगआ घोख तेंगके हन्ने नू ग्रुप नू डला की पूरा जितना रई टॉपिकन पूरा एक बार अदिन एन बचतोन चिओन। और अदिन भी बीड़ी पुतवारी खेमा भी और फिर पैरी खेमा भी क्लास होओन। है मला? तो ठीक अन्ती होरमारिन दव माखा एन ग्रुप नू डालदन और जोक बेड़ा नू अइय्या नीम डिस्कशन ननके। दव माखा होरमारिन। हाँ, पूरा सिलेबस मुंजोन चिओन एन, है मला? अइय्या हुरमी सिलेबस मुंजोन चिओन अइय्या एकदम। ओन्टा ओन्टा। एंग्है गुसन भी ओन्टा दुगा हन्ने मल्ला जे अदी ही तो अदिन भी एन मंगवाता कि एन मुंजोन चिओन। ढिबा होओन होले अदिन एन एकआ तरलेम भी खीरी ओन्टा ओन्टा सही एन्दरा चिच्चकर मला अबड़ा हुरमिन कंप्लीट नन्ना के अम्बोन। टेलीग्राम नू रई नम्है कुँड़ुख़ एजुकेशन चैनल दिम ननर की रई और व्हाट्सएप ग्रुप भी रई। अस्ती टेलीग्राम ते लिंक तेइदन अइय्या अइते कुन अइय्या चिल बरके। तो ढिबा होअर की क्रॉस नन्तोन अरा अदिन भी हन्नी नू। आद और नम्है जूम ऐप नू रओ, अरा अइय्या नीम भी निम्है कत्थन बआ ओंगदर और एन भी एंग्है कत्थन बआ ओंगदन एन्ने। अन्ने अइय्या क्लास मनो है मला। जूम ऐप नू मनो होले, जूम ऐप नू क्लास नंजकादर लगदर होते कि एन एंग्है जे कत्था बओन, फिर नीम भी निम्है कत्थन बआ ओंगदर। अन्ने टाइप मनो। अइय्या ग्रुप नू अइय्या डिस्कशन ननके, एन तइयोन जोक बेड़ा नू डलओन। जोक बेड़ा नू अक्कुन एन ग्रुप नू डलओन, टेलीग्राम ग्रुप नू और व्हाट्सएप ग्रुप भी रई। एन्ने सर्च लौके मला एरा इसन, KURUKH, कुँड़ुख़। फिर इसन मा आगे लौके एजुकेशन, नीम होरमर होशियार रअदर, एजुकेशन एकासे लिखरई अदिन अख़ते रअदर। और उसके बाद चैनल। और फिर अन्नु हूँ एन्देर हूँ मा मनो, होले इसन ख़ोख़ा एरा इसन चिअदन, इदा की व्हाट्सएप नंबर, जे भी बअना रओ इय्या व्हाट्सएप नू मैसेज ननके। काहे कि फोन गुट्ठी उठवा गे बेड़ा मल्ला। 9798712173। 9798712173। व्हाट्सएप नू एन्देर बअना रओ अदिन बाके। ठीक, अन्तिन होरमारिन दव माख़ा। एन अक्कुन नीम बअदर की टेस्ट क्वेश्चन ईद अक्कुन जैसन मना लगी मा। ठीक रई, सुषमा बआ लगी टेस्ट क्वेश्चन पेज लेकर एम दव लग्गो। हने नगे। आ कत्था भी ठीक रई। ईद अक्कुन जे टेस्ट मना लगी जस्ट इबड़ा मेन्ता दिम मेने अइय्या है मला। अन्ने मा की हनी ननर तबेन। चले गुचा नम ग्रुप नू मिलदत होरमत दव माख़ा।